प्रिया चौधरी ने रागनी ऐसी निकाली है जिसमें मुझे कीचक का रोल दिया जा रहा है। ठीक है जी, कीचक और द्रौपदी के बीच में सवाल जवाब की ये रागनी है। कीचक वैसे तो ब्रह्मचारी बन करके रह रहा था, ब्रह्मचारी था, ओहो। स्त्रियों से बहुत बचाव रखा, लेकिन एक बार हुआ क्या, जब पांचों पांडव अपना गुप्त काल यानी कि अज्ञातवास का समय राजा कवलनैन के यहां पर बिता रहे थे, तो द्रौपदी सैलंद्री यानी कि दासी बन करके उनके वहां पर अपना गुजारा कर रही थी। कीचक अपनी बहन सुदेशना के राज में, यानी कि राजा कवलनैन के यहां पर जा रहा था। जा रहा था तो रास्ते में, क्योंकि कवलनैन को बहन ब्याही थी कीचक की, तो वहां से घूंघट करने का तो हक किसी का बनता नहीं था। लेकिन कीचक ने जब अपना रथ विराटपुरी के अंदर से लेकर के जा रहा था, तो कीचक की नजर द्रौपदी पे गई। और द्रौपदी पे नजर कैसे गई कि द्रौपदी ने घूंघट कर लिया। घूंघट करते ही कीचक को संदेह हो गया कि मेरी तो बहन का राज है, यहाँ पे तो मेरा घूंघट का कोई हक ही नहीं बनता, पर ये कौन औरत है जिसने मुझे देख करके घूंघट कर लिया है? कीचक ने उसके रूप को देखा और पूछा भी कि कौन हो तुम? बताया कि मेरा नाम सैलंद्री है। सैलंद्री? आज से पहले तो कभी नहीं देखा। कि मैं आपकी रानी सुदेशना की नौकरानी हूं, उनके यहां पर नायन बन करके अपना नायन हूं, उनकी यहां गुजारा कर रहे हैं। तो कीचक इतना प्यार भाव दिखाने लगा, समझाने लगा कि तुझे दुनिया मूरख कहे आजकल, चातर स्याणी बन जागी, और जो तू बात मान जा कीचक की, दासी से रानी बन जाएगी। सोचने लगा कि छोड़ ब्रह्मचारी पणे को, कुछ नहीं धरा इसमें, घर बासा बस करे लेता हूँ। द्रौपदी के रूप पर इतना फिदा हो गया और कूद पड़े मैदान में। हाँ, बिल्कुल मैदान में आ पहुंचा। लेकिन द्रौपदी किस तरह से कीचक को समझा रही, दोनों में सवाल और जवाब हो रहे हैं। कैसे भला? क्या नाम है तुम्हारा? मेरा नाम शैलेंद्री है। शैलेंद्री? जी। आज से पहले मैंने तेरे जैसी सुंदरी को कभी नहीं देखा। अच्छा। हाँ, आज पहली बार देखा है। अच्छा। पर तुझे ये दासी वाले भेष में ये अच्छा नहीं लग रहा। किस्मत है तेरी, तूने आज मैं देख ली। हाँ, तू एक काम कर। हाँ। इस जो टोकनी ले रखी है पानी भरने की, इसे तो धर दे यहीं पे। अच्छा। और तू मेरे साथ महलों में चल, तुझे रानी बना करके वहीं पर रखूंगे। लेकिन सुन, मेरी शादी हो चुकी है और ऐसे पराई वीर को तकना बहुत गलत बात हुआ करती है। शादी हो गई है तो कानों में झुमकी, बुंदे, बाली, हाथों में चूड़ी उड़ी कुछ नहीं है? वो तो मैं दासी का रूप अदा कर रही ना, इसलिए। अच्छा। हाँ। तो तू दासी बन करके क्या करेगी? छोड़ परे को दास, और तेरा जो पति वति है उसको भी अलग फूंक परे को। हाँ, अच्छा। मेरे साथ में रह मौज से। आइए। मेरी बात सुनिए। कहिए। ए रे तके पराई वीर जले, तेरी किसने अक्कल मारी से? मैं इन आंखन ने फोड़ ल्यूं, मैं ना तक सकूं। मेरी बात सुन ले। कह दो। जैसे तैसे तो मेरे मन में ब्याह करने का विचार आया है। अच्छा। तू मुझे कितनी भी समझाने की कोशिश कर ले, कितने भी उदाहरण दे ले, हाँ। अच्छा। ब्याह तो तुझसे करके ही रहूंगा, जबरदस्ती करना पड़ेगा। जब जिसकी शादी हो जाती है उससे गलत बात है, उससे नजरें भी मिलाना। वैसे बाकी बहुत हैं इस दुनिया में तेरे। कोई बात नहीं है, एक जोड़ा अगर खराब हो जाए तो बदल देने में कोई दिक्कत नहीं है। अच्छा। हाँ। सुनिए। और मेरा तो जोड़ा ही नहीं बना। अच्छा। हाँ। सुनिए। कहिए। ए रे तके पराई वीर जले, हाँ। ओ तेरी किसने अक्कल मारी से? हो बड़े बड़े कर गए आशिकी, तू तो कौन बिचारी से? ओ बड़े बड़े कर गए आशिकी, तू तो कौन बिचारी जान जाऊंगा, तू भी मुझे नहीं जानती मैं क्या चीज हूँ। मैं तो तुझे जान गई, जब मैंने पहली बार देखा था ना, तभी जान मेरा नाम कीचक है। हाँ। इस राज के अंदर जो मैं कहता हूँ वो होता है। अच्छा। हाँ। वैसे तू साला है ना इस गांव का? गांव का नहीं, कंवल नैन का। अब तो ये कंवल नैन के लिए मेरी बहन ब्याही है। अच्छा। हाँ। अब तो चाहे कोई भी सही, गांव का तू साला है, सारे गांव का ही। फिर क्या दिक्कत हुई? अब तेरी ये औकात नहीं है कि मुझ जैसी अबला पर तेरी नजर डाले। नजर डालने में कोई बुराई नहीं है। बहुत बुराई है, लेकिन सुन, जो मेरा असली रूप जान जाएगा तो बहुत दूर चला जाएगा। तेरे असली रूप में भी जानना की कोशिश करूंगा, बता। सुन ले। हाँ। मैं तारा ब्याही हरिश्चंद्र को, गढ़ का घर डाटे मतना। तारा बन, हाँ। तारा बन रही है तू। हाँ। तुझे अगर तारा भी बनेगी, तारा छोड़, चाहे तू तारे भी बन जाएगी ना ऊपर वाले आकाश वाले, हाँ। तो भी छोड़ने वाला नहीं हूँ। अच्छा। बता। सुन ले मेरी बात। मैं तारा ब्याही हरिश्चंद्र को, गढ़ का घर डाटे मतना। मैं विश्वामित्र दान मांग रहा, तू तारा नाटे मतना। ओ विश्वामित्र वरदान मांग रहा, तू तारा नाटे मतना। मैं नार अहल्या गौतम की, मेरी इज्जत ने बांटे मतना। मैं इंद्र बन के आ जाऊंगा, मेरे अवगुण ने छांटे मतना। मैं इंद्र बन के आ जाऊंगा, मेरे अवगुण ने छांटे मतना। ए मैं सुग्रीव की रुमा सूं रे। ए रे मैं सुग्रीव की रुमा सूं रे, मैं सुग्रीव की रुमा सूं, तेरे सर पे बिपता ए रे भारी से। मैं बाली बन के, हाँ, प्यार करूं, ओहो, मेरे छोटे बीर की नारी से। बड़े बड़े करके आशिकी, तू तो कौन बेचारी से। संतोष कुमारी उदयभान की, संतोष कुमारी उदयभान की, ना तेरी बात स्वीकार करूं। मैं जगत सिंह साधु बन के, मैं जगत सिंह साधु बन के, अच्छा। संतोष तेरे ते प्यार करूं। मैं जगत सिंह साधु बन के संतोष तेरे से प्यार करूं। मैं दमयंती राजा नल की, ना अपने धर्म की ए रे हार करूं। मैं पुष्कर बन के ल्यूं जीत जुए में, फिर तन्ने घर से बाहर करूं। अच्छा। मैं पुष्कर बन के ल्यूं जीत जुए में, तन्ने घर से बाहर करूं। ए मैं कृष्ण की रुक्मण सूं। अच्छा। रे। ए रे मैं कृष्ण की रुक्मण सूं रे, मैं कृष्ण की रुक्मण सूं, जो छेड़े इश्क बीमारी से। मैं शिशुपाल बन ब्याह लूंगा, इब तेरी माँ कुंवारी से। ओ! बड़े बड़े कर गए आशिकी, तू कौन बेचारी से। क्या बात है? ओ भाई। परम आदरणीय पप्पू ठेकेदार जी, जी हाँ, आदरणीय पप्पू ठेकेदार जी, जिनके यहाँ पर ये कथा का भी आयोजन, कुआ पूजन का भी आयोजन, सत्यनारायण भगवान की बहुत बड़ी कृपा उनके ऊपर हुई है। कई हजार रुपए उन्होंने पहले आशीर्वाद के रूप में हमारे कलाकारों को दिए। 2000 रुपए हमारी इस रागनी पर खुश होकर के फिर दे रहे भाई। एक बार जोरदार ताली पप्पू ठेकेदार जी के लिए हो जाए। हम उनका बार बार धन्यवाद करते हैं। मान जा मेरी बात को, कितने भी उदाहरण दे ले तू, जितना बचने की कोशिश करेगी, मैं उतना नजदीक आता जाऊंगा। हाँ। तू नहीं बचेगा तो तेरा सर्वनाश हो जाएगा। सर्वनाश बिल्कुल नहीं होगा। मेरी बात सुन ले। हाँ। मैं सीता नारी राम की सूं, मैं सीता नारी राम की सूं, जो छेड़े उसका नाश करूं। तरह तरह के प्रमाण दे रही है, अब तो तू रामचंद्र जी के धोरे पहुंच गई। मेरी बात सुन ले। कह दे। अगर तू सीता बनना चाह रही है, हाँ। तो मैं भी कुछ रूप बदल सकता हूँ। अच्छा। कीचक को ऐसा नहीं, कीचक ही नहीं है, कीचक दाना भी कहा जाता है। अच्छा। हाँ। कह दे। बता। मैं सीता नारी राम की सूं, जो छेड़े उसका नाश करूं। मैं रावण बन के ले जाऊंगा, लंका में तेरा वास करूं। मैं रावण बन के ले जाऊंगा, लंका में तेरा वास करूं। मैं विश्व मोहनी विष्णु की, सब ऋषियों की अजमाश करूं। मैं नारद बन के आ गया सूं, मैं नारद बन के आ गया सूं, आज तेरे वरण की आस करूं। मैं नारद बन के आ गया सूं, आज तेरे वरण की आस करूं। मैं हिमाचल की पार्वती रे। अच्छा। अरे हिमाचल की पार्वती रे, हिमाचल की पार्वती, मेरे खास पति त्रिपुरारी से। मैं भस्मासुर बन भस्म करूं, मन्ने करी तपस्या भारी से। भस्मासुर बन भस्म करूं, मन्ने करी तपस्या भारी से। तू पार्वती बनकर अगर बचने की कोशिश करेगी तो भस्मासुर बनकर मैं भी भस्म कर दूंगा। तू भस्म कर देगा मुझे? भस्म तुझे क्या, तेरे जो पोट बता रही है ना तू पति-वति की, उनको भस्म कर दूंगा। अच्छा? हाँ। रास्ते साफ कर रहा हूँ। छोड़ूंगा नहीं किसी भी कीमत पर, कितनी भी भाग ले। तू भी कितने भी यत्न कर ले, मैं तेरे साथ में शादी नहीं करूंगी। शादी? मुझे तू पसंद ही नहीं है, तू दानव है। यहाँ तेरी पसंद ना चले, ये राज हमारा है। अच्छा, यहाँ तो जो कीचक कहेगा वो होगा। तो पहले तू अपने आप को देख, फिर मुझको देख, प्यार से। मैंने तो अपने आप को भतेरा 30-35 साल संभाल के रखा। ओ, अच्छा जी। बहुत संभाल के रखा, पर क्या करूं? हाँ। आज तेरा रूप देखा है। हाँ। तेरा रूप देखते ने एकदम दिल में गुलगुली सी हो गई। अच्छा। और फिर मैंने ब्याह करने की सोच ली, तो ब्याह तुझसे ही करना है। और वरना? वरना, वरना या तो तू ना, या तेरा ये राज ना, या तेरे पति ना, काई ना काई की तो खैर है ही ना। ऐसा भी तो हो सकता है कि तू ही नहीं बचे। भूचाल ल्या देगा ये कीचक। अच्छा, हाँ। मेरी बात सुन। कह दे। ए सत्यवीर हो अगण रूप का, सत्यवीर हो अगण रूप का, जो छेड़े उसको भस्म करे। सती भी ऐसी होती है, जो छेड़ा उसे ही भस्म कर देती है। भस्म कर दूंगी बिल्कुल। यूं कह रही है कि सती वीर ऐसी होती है, जो छेड़ दे उसी को भस्म कर देती है। हाँ। पर सती वीर मैं भी बता दूं कैसी होती हैं। बता दे। कुछ ऐसी भी होती हैं। कैसी? बता। सतीवीर हो अगण रूप का, जो छेड़े उसको भस्म करे। हो सती वीर ऐसी भी होती, जो पति ने छोड़ दो खसम करे। अच्छा। हो सती वीर ऐसी भी होती, जो पति ने छोड़ दो खसम करे। ए सतीवीर पतिव्रता होती, ए सतीवीर पतिव्रता होती, जो पहलम पूरी रस्म करे। पतिव्रती जो पति की झूठी कसम करे। सतबीर ऐसी ही होती जो पति की झूठी कसम करे। अरे खुशी राम पतिव्रता की सुरती, तेरे खुशी राम पतिव्रता की सुरती, खुशी राम पतिव्रता की सुरती, तेरे लागे उस गिरधारी से। हो याद राम गिरधारी की सुरती उस बरस मास।